तो जय जोहार संगवारी हो, मैं हरों परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग म स्वागत हे। तो ए देखो संगवारी हो, तीजा बनाए बर मैं आए हवं कोरबा, अउ हमन बनात हन, दोनों बहिनी आए संगवारी हो। तो रोटी बनात हन, तो चलो मोर ब्लॉग म बने रहो संगवारी हो। तो ए देखो संगवारी हो, रोटी ठेठरी, ठेठरी ना, हाँ, ठेठरी ह तलात हे संगवारी हो, आप मन देख सकत हा। अउ यहाँ गुड़ वाला हे संगवारी हो। ओकर बाद हमन करे जाबो पूजा। तो संगवारी हो, एकर आगे हम महादेव बनाए हे बालू के, तो ओकरे हमन पूजा वगैरह करत हन संगवारी हो। अउ आज ए संगवारी हो तीज, तो आज हो व्रत संगवारी हो, उपवास हो। तो ए देखो, एकर ना पूजा पाठ चलत हे संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला पता भी नहीं चलही, काबर के संगवारी हो, कई ठी बहुत सारा वीडियो हे, तो ओला मिक्स करके मैं हा बनावत हूँ संगवारी हो, अउ आगे में आप मन ला पता चल जाही। तो एकरा पूजा पाठ होत हे विधि विधान के साथ संगवारी हो। तो एकरा महाराज आइस हे लेट से, तो चलो बने रहो मोर ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, मोर दीदी आए हे तीजा बनाए बर, अउ एती पूजा। तो संगवारी हो, आप मन लास्ट वीडियो तक जरूर देखो, कमेंट में जरूर करो, सब्सक्राइब, लाइक चैनल। तो संगवारी हो, पूजा पाठ करके आ गे हूँ। तो ये देखो, बनात हूँ सलोनी, काबर के संगवारी हो, हमन 3 दिन ले थोड़ा थोड़ा करके हमन आगे के रोटी वगैरह बनाए। तो ये देखो संगवारी हो, गुजिया अउ बनावत हन संगवारी हो सलोनी। तो संगवारी हो, काय कि हमन थोड़ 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 जब से गे रहेन तब से हमन रोटी पीठा बनातेच रहेन, पूजा पाठ कर रहेन, ओकर बावजूद ये देखो बनात हन संगवारी हो कुछ इस तरह से। अउ काला काला गुजिया पसंद हे, कमेंट करके बताहू। ले बेटी। ले, मोला डर हा। नाना लो। ले न बेटी, ले, ए दे वो। हाथ मोला। दे ना मोला। दे ना गोपी, गोपी का, दे दे बेटू। रुक ना। रानी बेटी करी भैया। रानी बेटी दे ना ओ। ए रानी। अरे, तेला वो देख, गुड़ पानी नहीं मेरा रहे। तेला दे ला। दे। खाए पिए। कहाँ गे ननी? ए गोपिका। एकर में समझ नाम के चीज हे। छोटी दीदी देख, छोटी दीदी देख। चला। जीजा ल भेजूँ, पहली बार ट्रेन देखत ननी हे। ननी। अरे वो चला, चल, चल, चल। ना, ना। अब है ना, सर के सर। फोन लगाई कि तो उठावे नहीं कर। तो हाँ, तो वो फूल ले, मतलब, भले पूजा कर। हाँ, हाँ। ये खाने की भी डालत है। अजय, बताओ कैसे? हाँ, इसमें डालना। ये सिक्का सब रखो वहीं। बाजिस भी नहीं ना। सिक्का आ जाए, सिक्का। लक्ष्मी नारायण भगवान की जय। अरे भगवान की जय। जय। जय भगवान। ये वो भी ठीक है। दे न पापा, महू डालहूँ। दे न। हाँ। हाँ। हाँ, डाल। ए, ओ, अच्छा। साइड, साइड में। ये पैर मत देना नीचे। चला। चला। नहीं जान, ऊपर कती गा, पूरा पानी ही पानी है। चल। परमेश्वर ऊपर में चल, फोटो खिंचाए बर गे गा परमेश्वर, दे, दे, जल्दी चल। चल ऊपर में फोटो खिंचाबो। धीरे। चला, जाबो का? धीरे धीरे चला। आ। देख तो, होती। वारी हो, कौन है? मैं नो। तो संगवारी हो, हमन सरमंगला आए हन, अउ आज ही दूसरा दिन, तीसरा दिन है जी, कहाँ दूसरा दिन है नहीं, आज ही दूसरा दिन संगवारी हो, मतलब कि तीजा के आज दूसरा दिन है, अउ हमन सब कोई सरमंगला आए हन, ये देखो। तो चलो चलथन घूम फिर डरेन, फोटो वगैरह खिंचाए। मोर पापा, भाई, अउ बेबी, अउ अन्नपूर्णा माय, अउ एती बर हे दीदी। तो चलो, अउ मोर ब्लॉग ला सब्सक्राइब नहीं करे हो तो मैं जाके ना जल्दी जल्दी परी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब कर लेना संगवारी हो। तो बने रहो मोर ब्लॉग में। बड़ा नोनी हमार तो चे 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 जाके। तो छोटी लेकर तो संगवारी हो, एकरा मैं ह वापस होथों अपन ससुराल जाथों संगवारी हो, ससुराल नहीं जी, सरगांव जाथों संगवारी हो। जेती बर हमन रहिथन, तेती बर जाथन। वापसी होथों, मरारी के करा जाथों संगवारी हो। आप मन देख सकत हो, थैला वगैरह, बैग वगैरह रखे हूँ मैं ह। अउ ये देखो संगवारी हो, कुछ इस तरह से हो सकता कटघोरा साइड ले, नहीं, कटघोरा साइड ले नहीं, शायद पाली वाली साइड है, कुछ कुछ ऐसा संगवारी हो साइड के नज़ारा है। आप मन देख सकत हो, कोरबा ले निकल चुके हैं हमन बिलासपुर की ओर आए बर संगवारी हो। आप मन देख सकत हो संगवारी हो, संगवारी हो, एमा छोटे छोटे टुकड़ा मा वीडियो बने हे, तो आप मन तो समझ गए हो संगवारी हो कि मैं वीडियो छोटा छोटा टुकड़ा में करके एकरा वीडियो बनाए हव, है ना। तो एकरा मैं ह संगवारी हो अकेला देखो, बस बैठे हव मैं, एकर अकेला नहीं बैठे, मतलब कि मैं अकेला वापस रिटर्न होथों संगवारी हो। और पता है संगवारी हो, सुबह ले आए हो, दीदी भी सुबह गिसे, भाई आ रहिसे संगवारी हो, तो भाई के साथ ही दीदी ह सुबह निकल गिसे बेबी लेके, और बेबी तो साथ में जाबे करी, है ना। और का कहिथे, मैं ह बस में आए हव, पापा आ रहिसे मोला बाइक में छोड़े बस स्टॉप तक संगवारी हो, फिर मोला बस चढ़ाइसे, फिर पापा ह चल दिसे घर। तो एकरा मैं ह वीडियो बनात रहेंव संगवारी हो अपन सफ़र के। तो कुछ इस तरह से सफ़र करते हो, आप मन देख सकत हो संगवारी हो। और संगवारी हो, मेरे इंटरेस्टिंग बात है कि ना सुबह से ना मैं नहाए वगैरह नहीं रहे हूँ, काबर कि जल्दी आए के चक्कर में संगवारी हो। और बस ह तो अतना ज़्यादा मात्रा में लेट रहिसे कि का बताऊँ संगवारी हो, मैं कब घर पहुँचो तैसे लगत रहिसे। तेकरा मरावी जी आ रही संगवारी हो लेहेरा। ये देखो कुछ इस तरह के नज़ारा। एती आथन संगवारी हो, हमन सरगांव थोड़ा दूर अउ बचे हे, तो एकरा मरावी जी तोड़त हे संगवारी हो। आप मन देख सकत हव, एकरा मरावी जी तोड़त हे फूल। और मैं हा एकरा बस मतलब कि खड़े हो संगवारी हो, साइड में बाइक ला खड़ा कर दी है, तो एकरा मरावी जी तोड़त रहिस संगवारी हो फूल, और मैं बनात रहे मरावी जी के वीडियो और मोर वीडियो भी बनात रहे। तो ये देखो संगवारी हो, इस तरह से अच्छा खासा सामान है, जुगाड़ कर करके बांध के देख के लाए हैं। और एकरा मैं हा संगवारी हो वीडियो वगैरह बनात रहे हो। तो संगवारी हो, एकर आके मैं जल्दी से फटाफट नहा धो ले रहे हूँ। करीब बजत रहिस 4:30 या 5 बजत रहिस संगवारी हो। ओकर बाद मरावी जी कहिस संगवारी हो, ते उपास हस परी कहिके। अउ संगवारी हो, मैं ना उपास रहे हूँ, तो मरावी जी फटाफट सामान ला लिस, मार्केट भी गे रिहिस संगवारी हो। आप मन देख सकत ह बिखरे हुए सामान ह। तो मेरे मरावी जी कहिसे पूड़ी सेवई बना ले बोल के, तो वही पूड़ी सेवई बनात हंव संगवारी हो। पूड़ी बन गे हे, सेवई ह बनत हे संगवारी हो। दूध ह फट जाथे तो मैं ह लास्ट में ही दूध ला डालथव, है ना। तो संगवारी हो, आज तो बहुत ज़्यादा मात्रा में नींद लगत हे, काबर कि आज सुबह से सफ़र भी करे हो। तो चलो संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग में मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।